हेलो फ्रेंड नमस्कार मु आपण मानकर प्रिय रश्मिता आपण समस्त को स्वागत जनाऊँगी मोर यूट्यूब चैनल रश्मिता ब्लॉग को केमिति समस्त अछंती मते कमेंट माध्यम रे जणातु रोजे आपण माने समस्त भलरे थिबे। बर्गर बनाया पई बर्गर बन नेची ता मसला पई आलू चकटा नेची बीन्स नेची पियाज नेची मटर नेची गाजर नेची छोट छोट चीज स्लाइस नेची चीज क्यूब नेची आउ नहीं आमर बटर नहीं एबे पैन बसैबा बसैकी से तेल नवा तेल को गरम होगा छाड़दबा तापर पियाज नवा पियाज नहीं कि से सब परिवार पियाज टिके हो गला पर तापर आमर रखिथिबा मटर छुई आउ बीन्स आमर गाजर सब पकई नवा पकई नहीं भलसे टिके भाजी नवा ताको टिके खाली लुण देकी भाजी नवा सामान्य लुण टिके देदबा ताको टिके खाली सिझापी छाड़दबा ताको भलसे टिके भाजी नवा भाजी नहीं कि टिके भाजी सारा पर पानी टिके सुखी आसले आमे रखिथिबा आलू चकटा को देदबा देदी ताको भलसे मिक्स करनबा मसला टिके टिके पके नवा मु लंका गुंड टिके पके नेली हळदी गुंड टिके पके नेली जीरा गुंड टिके पके नेली गरम मसला टिके पकेकी तो भलसे घांटी नेली तापर हमर आलू मसला हो गला रेडी हो गला ताको ठंडा होबा पई छाड़ दबा तापर हमें आलू टिकी बनेबा आपनको बर्गर बन रो हिसाब रे आलू टिकी बनेबे से साइज रे बनै नवा देखो बनै सारिकी ताको आमे गोल गोल करके साइज नहीं जिबा नहीं सारिकी ताको मैदा 2 चामच नहीं कि पानी देके गोले की रखिबा से आलू टिके की बुड़े नवा तापर एपटरे ब्रेड क्रम्स भाजी की नहीं थिबे ग्राइंडिंग करी सेतरे कोटिंग करनबा करने की ताको आपन जदी पारिबे तेल रे छाणी पारिबे जदी चाहेबे तावारे भाजी पारे ताको दुई साइड एपट सेपट कर भलसे तापर आमे बर्गर बन को आमे टिके बटर रे सिझे नबा से बर्गर बन को काटी नबा काटने के बटर दबा तावारे तार बटर देकी ताको भलसे दुई साइड एपट सेपट करके भाजी नबा एमती सब दुई साइड एपट सेपट कर सेकी नबे आम सेकी नेले तापर आमे मेयोनीज रखीचे सेटा लगे नबा दुई साइड रे आलू टिके की रखी नवा काकुड़ी देदेले टमाटो देदेले पियाज देदेबा एमती सबुतरे आमे काकुड़ी टमाटो पियाज देदेबा टमाटो पियाज दे सारा पर तापर आमे चीज स्लाइस को देदेबा दे तापर आ गोटे साइड बोन को तापर चिपके देबा जदि आपण मानको मो वीडियोटी भल लगता है तार लाइक शेयर सब्सक्राइब करने को जमा भी भूलिए पाखर बेल आइकन को प्रेस करदे कमेंट माध्यम जणाइबे वीडियोटी केमती लगे।